प्रणाम। भोजपुरिया गांव समाचार में स्वागत बा। बेतिया और गोपालगंज के मुख्य पथ पर पुल बनल बा। नदी में ओकर पाया घिसक गईल बा। कभी भी दुर्घटना घट सकता। 2016 में नीतीश कुमार और तेजस्वी यादव ये पुल के उद्घाटन कइले, लेकिन ई पुलवा आज बटे से घसक गईल बटे। और थोड़ा सा यहाँ बतावल जाता है कि कभी भी घटना घट जाए, भारी चार चक्का, ट्रैक्टर और ट्रक आदि बस ए पर कभी भी उ पुल के क्षतिग्रस्त कर सकल जाता। लेकिन ये बात ध्यान दी कि ओ पर ठेकेदार जन बनल ओकर पैनी नजर ना गई और ना वजह से ई ग्रामीण विकास और कोनो नेता के ऊपर नजर जाता। कभी भी उ पुल खतरा के पैदा कर सकता। तो आज हमारा भोजपुरिया गांव समाचार के माध्यम से देखी और पुल के स्थिति दिखाओ तनी कमेंट करी, फॉलो करी और न्यूज के अधिक से अधिक शेयर करी। हमने तेरी इजाजत, धन्यवाद। जय हिंद, जय भारत। गोपालगंज बेतिया मुख्य मार्ग पर बनल पुल 2016 में नीतीश कुमार और तेजस्वी यादव जी उद्घाटन कैलन। गोपालगंज बेतिया मुख्य मार्ग पर गंडक नदी पर बनल महासेतु उत्तर बिहार का खातिर एगो बड़ा सौगात मानल जाता। एक पुल के उद्घाटन साल 2016 में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार और उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव द्वारा कइल गईल रहे। यह पुल के बनला से गोपालगंज से बेतिया जाए के दूरी बहुत कम हो गई। आज हजार लोग रोजना आवागमन आसान हो गई। पहले लोग के लंबा रास्ता घूम के जाए के पड़त रहे, बाकी अब समय और पैसा दोनों के बचत हो गई। यही पुल के विशेषता बाकी उत्तर बिहार के कई जिला के सीधा जोड़ेला। व्यापार, शिक्षा, इलाज और खेती किसान में ये पुल ऐसे बहुत फायदा मिलल बा। भारी वाहन से लेके आम आदमी तक रोज यह रास्ता से इस्तेमाल करेला। बरसात के समय भी आवागमन सुचारू बनल रहेला। अब पुल के 14 नंबर पाया जानवा 10 जाए के खबर से लोगन में चिंता बढ़ गईल बा। स्थानीय लोग कहत बाड़न कि अगर समय रहते जांच आ मरम्मत भइल तो बड़ा हादसा हो सकेला। प्रशासन में मांग कइल जा रहत बा कि पुल के तकनीकी जांच जल्द से जल्द करावल जाओ, कमजोर हिस्सा में मजबूत बनावल जाओ ताकि लाखों लोग के सुरक्षित यात्रा जारी रह सके। धन्यवाद।